अस्सलाम वालेकुम स्टूडेंट्स, खुश आयो खैरियत। बट जीअं त कल वारे असां टॉपिक में सिखियासीं त किथे सी सीन जो आवाज़ गॾंदी आहे, किथे सी काफ जो आवाज़ गॾंदी आहे। अहिड़े तरह सां अॼु असां सिखंदासीं जी जे बारे में। जी जीम जो बि आवाज़ गॾंदी आहे ऐं गाफ जो बि आवाज़ गॾंदी आहे। ठीकु आहे, हाणे असांखे कीअं ख़बर पवे त ही जी जीम जो आवाज़ गॾे थी पई ऐं ही जी गाफ जो आवाज़ गॾे थी पई। जेकॾहिं साॻी तरीक़े सां जेकॾहिं जी का बाद आए ई वाय अचे त उहा जी जीम जो आवाज़ गॾे थी। जे लफ़्ज़ में जी का बाद आए ई वाय अचे उहा जी जीम जो आवाज़ गॾे। ॾिसो, जी का बाद आए आयो जी एन जी ई आर जिंजर। जी का बाद आया है वादे जी का बाद ई आयो जिंजर अदरक। जी का बाद आयो जीम जो आवाज़ निकितो, जी का बाद ई आयो जीम जो आवाज़ निकितो जेजर। जी का बाद वाय अचे जीम जीम खाना। जी का बाद वाय आयो उहा जी भी जीम जो आवाज़ करे थी पई। सो प्रूफ थी वियो जेकॾहिं कंहिं लफ़्ज़ में जी का बाद आए ई वाय अचे त उहा जी जीम जो आवाज़ कढी। जंहिं मां हिन ॿिन्ही मिसाल मां ॻाल्हि क्लियर थी वई। हाणे जी गाफ जो आवाज़ कीअं कढंदी? हाणे जीम गाफ जो आवाज़ तरीक़े सां कढंदी साॻी तरीक़े सां जेकॾहिं जी का बाद एल ए ओ यू आर टी अचे या जी के लफ़्ज़ जे आख़िर में अचे उहा जी गाफ जो आवाज़ कढंदी। हाणे ॾिसो, जेकॾहिं जी का बाद एल ए ओ यू आर अचे या वरी जी के लफ़्ज़ आखिर में अचे या वरी जी के लफ़्ज़ आखिर में अचे ऐं उन्हीं का बाद कोई भी हर्फ इल्लत लेटर न अचे उहा जी भी गाफ जो आवाज़ कढंदी। हाणे तव्हां ॾिसो, जी का बाद जेकॾहिं एल अचे जी एल ए डबल एस गिलास। गिलास माना गिलास या शीशो, गिलास या शीशो। प्रूफ थी वियो जी का बाद एल अचण सां उहा जी गाफ जो आवाज़ कढंदी। जेकर जी का बाद अचे जी ए टी ई गेट गेट। जी का बाद ए आयो गाफ जो आवाज़ कढी गेट माना दरवाज़ो। गेट माना दरवाज़ो। केर वरी ये भी लिखंदा आहिनि, केर केर ये भी लिखंदा आहिनि, गलत न वेंदो चोटी में। हाणे जी का बाद जेकर ओ अचे उहा जी भी गाफ जो आवाज़ कढंदी गुड सुठो। हाणे ॾिसो, जी का बाद ओ आयो उहा जी गाफ जो आवाज़ कढी। सो प्रूफ थी वियो त जेको आहे न भॼो जी का बाद एल ए ओ यू आर अचनि यू अचो। गन जी यू एन। जी के बाद यू आयो उहा जी गाफ जो आवाज़ कढी। गन माना बंदूक, गन माना बंदूक। जेकर जी का बाद आर अचे जी आर ओ यू एन डी ग्राउंड। ग्राउंड माना मैदान। फ्लैग एफ एल ए जी फ्लैग। फ्लैग माना झंडो। सो हाणे सो आखिर में जी आयो इन का बाद कोई भी लेटर ना है, हर गलत कोई भी ना है तो वह जी पे समझो गाफ जो आवाज़ कढे थी पई। सो इहा ॻाल्हि प्रूफ थी वई जेकर के लफ़्ज़ में जी के बाद एल ए ओ यू आर अचे तो वह जी एस जो गाफ जो आवाज़ कढंदी। या वरी अहिड़ी जी जेकर कंहिं बि लफ़्ज़ जे आखिर में अचे ऐं उन्हीं का बाद कोई भी लेटर न हुजे तो वह जी भी गाफ जो आवाज़ कढंदी। हे थी वई क्लियर। हाणे तव्हांखे एक्स जे बारे में ॿुधाईंदो हलां। एक्स में भी कुछ ये डिफरेंस है। अल्फा सीन जो मुरकिब आवाज़ कस, खे शीन जो मुरकिब आवाज़ खश, गाफ जे जो मुरकिब आवाज़ गज। इन लाइ एक्स इस्तेमाल थींदो आहे पर एक्स जे जे लाइ इस्तेमाल थींदो आहे। अदरवाइज मेजॉरिटी में त जे जे लाइ जेड इस्तेमाल थींदो आहे पर एक्स भी थींदो आहे। त हाणे असां सिखंदासीं त कीअं वो एक्स जेको आहे जे लाइ भी इस्तेमाल थींदो आहे। हाणे तव्हां ॾिसो एक्स के बारे में मेजॉरिटी में ख
खेशी जो मुरकिब आवाज या काफ सी जो मुरकिब आवाज या तहां जो गाफ से जो मुरकिब आवाज सा गडो गड एक्स जेड भी इस्तेमाल थींदी आहे। अदरवाइज जेड जे लाइ मेजॉरिटी में जेड थींदो आहे एक्स भी थींदो आहे पर उनजा भी रूल्स रेगुलेशंस आहिनि। हाणे जेकॾहिं कंहिं लफ़्ज़ में एक्स का बाद आए ई वाई अचे कंहिं बि लफ़्ज़ में एक्स का बाद आए ई वाई अचे तो उहा एक्स भी असांजो ज़ेड जो आवाज़ करंदी। हाणे मतिलबु ॾिसो जेकॾहिं एक्स का बाद असां आए ॾियूं था पिया एक्स का बाद आए तो अचे एक्स आई पी एच ओ एस ज़िफ़ोस ज़िफ़ोस माना तलवार स्वॉर्ड जेके असां चवंदा आहियूं तलवार या तलवार नुमा का शइ तेज़ धार में का ज़िफ़ोस एक्स का बाद आयो उहा एक्स असांजो ज़ेड जो आवाज़ कढी। जेकॾहिं असां एक्स का बाद ई ॾियूं था पिया एक्स ई एन ओ एन इनके पढ़ते थे जीनॉन जीनॉन माना जीनॉन गैस केमिस्ट्री में ता पढ़िया हूंदो या सीटेक भी थी सके तो पियो जीपेक माना पुराने ज़माने में टिन सड़न वाला जहाज हूंदा पुराने ज़माने जो टिन सड़न वारो जहाज रेटर जी का प्रूफ थियो जेकरे एक्स का बाद ई अचे तो वह एक्स जेड जो आवाज कर दी जेकरे एक्स का बाद वाई अचे तो वह एक्स भी जेड जो आवाज कर दी एक्स वाई एल ओ पी एच ओ एन ई ज़ाइलोफोन ज़ाइलोफोन माना बाजू यो ज़ाइलो यो माना ज़ाइलो काफ़ी काठी जी शइ के सां ज़ाइलो चवंदा आहियूं ज़ाइलो माना काठी जो सो यह गाल प्रूफ थी वही तो जेकर के लफ्ज में एक्स का बाद आए ई वाई अचे तो वह एक्स जेड जो आवाज कर दी प्रूफ एक्स का बाद आयो जेड जो आवाज कर दी ज़िफ़ोस तलवार या तलवार में तेज धार जीनॉन एक्स का बाद ही आयो जेड जो आवाज कर दी एक्स जेड जो आवाज कर दी जीनॉन गैस जेकर एक्स का बाद ही तो ज़ीबेक माना पुराने ज़माने में जेके बेबी वाले जहाज था वो टिन सड़न में हूंदा तो उनके वैसा ज़ीबेक चवंदा हाणे तो जदीद टेक्नोलॉजी वाला जहाज अची विया आहिनि ज़ाइलोफोन एक्स के बाद वाई आयो वो पांजो एक्स भी असो जेड जो आवाज के ॾेई ज़ाइलोफोन माना बाजो या एक्स के बाद वाई आयो ज़ाइलो माना का भी शइ काठी जो ज़ाइलो हाणे इहो तव्हां जेको क्लियर थी वियो तो किथे जी जीम जो आवाज कढंदी आ किथे जी गाफ जो आवाज कढंदी किथे एक्स जे जो कस गज गज सिंपली बख्श बी यू एक्स बख्श खेशी जो मुरकिब आवाज बख्श अचियो ठीक है बॉक्स काफ सी जो मुरकिब आवाज बॉक्स अचियो ता जो एग्जांपल E X M P L E एग्जांपल एक्स आयो गाफ में से जो मुरकिब आवाज अचियो यो क्लियर वर्सन पर असा के इन्ही गाल के समझण घुर्जे आ त किथे वरी से जे ला भी जो एक्स इस्तेमाल थींदो आहे जेको आवाज हाणे प्रूफ थी चुको आहे सी किथे सी जो आवाज करंदो आहे सी का बाद आई ई वाई अचे तो आ सी जो आवाज करंदी जेकर सी को बदले हो यू आर टी के अचे या सी के लफ्ज आखिर में अचे तो वह सी का आवाज करती जो पहले लेक्चर में पढ़ा चुका हूं आज बारे में से जी के बारे में जो है जी का बाद आई ई वाई अचे वह जी जो आवाज करंदी जेकर जी को बदले हो यू आर अचे या जी वर के लफ्ज आखिर में अचे तो वह जी समझो गाव जो आवाज करती जो कोई नुआ प्रूफ थी जो पे हाने जेड कस गस खलिसा करो के जेल भी इस्तेमाल थी तो है सो यो भी प्रूफ थियो जेकर एक्स का बाद आए ई वाई अचे तो वह असांजी जेका एक्स आहे वो भी जे जो आवाज करे तो सुठे में वध में वध तव्हां वीडियो के लाइक कयो शेयर कयो चैनल के
सब्सक्राइब कयो जीअं आउं कोशिशि करा वध मां वध इजी टू रीड बेसिक इंग्लिश ग्रामर कोर्स तव्हांखे सिखाए सघां। पंहिंजी पूरी कोशिशि हूंदी त तव्हांखे ग्रामर सिखावां, पर बिल्कुलु ईज़ी वे सां। ग्रामर त हिकिड़ी वसी आहे, मुंहिंजे नज़रिए में त सुम्हणु आहे हिकिड़ो जेके सम्झ आसान ॻाल्हि न आहे, पर हर उस्ताद पंहिंजे पंहिंजे तरीक़े सां सुठे मां सुठी कोशिशि करे थो तव्हां पढ़ंदड़ सिखंदड़ खे सुठे मां सुठे तरीक़े सां पढ़ायो वञे। सो पाण बि इहा कोशिशि करे रहिया आहियूं त पंहिंजी जेका बेसिक इंग्लिश ग्रामर आहे उहो तव्हांखे ईज़ी टू रीड आसान तरीक़े सां तव्हांखे पढ़ाए सघूं। समथिंग्स बेटर देन नथिंग। सो कोशिशि कयो ऐं जेका शइ तव्हांखे सम्झ न अचे थोरो जेको आहे व्हाट्सएप ते मूंखां पुछा था करे सघो। महिरबानी।